चला ना रे, एक काम करी रे, ए नवा साल ह लग गे हवय, अउ कहूँ ती बा चला पिकनिक उकनिक चली, बड़ दिन हो गे यार। कइसे गा ए छेरी बोकरा वाला, कइसे लगाए हस तोरे बोकरा मन ला? ये सादा बोकरा ह 2000 के हवय दऊ हो, अउ ये खैरा ह 3000 के हवय। ये खैरा बोकरा कइसे रही भाई घुनारू, इला बात किया जाए का? ठीके तो लागत रे भाई, बने चंचल तगड़ा तो हवय। घुनारू भाई, ए बोकरा ला बने धरे रहिबे, कूद कुदा दिही त दिक्कत हो जाही। हव ना बे, त गाड़ी ला चला, एती झन ध्यान दे तैं, अपन काम म ध्यान दे, अपन गाड़ी चलाए म। अतके जोर से खोभिया के धरे हव त कहाँ ले कूदही? ए देख, खड़े जो खड़े हे बेचारा, गाड़ी म बैठे हव करके। हो गया, भगवान के कहा से दारू, दारू, दारू। आज के पार्टी के मजा ही अलग हे, भारीच मजा आथे बकरा रे। ए सारा मन दारू ला पचोय सकय नहीं, अब पिए पिए करिन हे, सूत दिसे। काय काय करत हव रे एकरा तुमन? ए दे एकरा के अवइया जवइया मन ला देखत हन, ताक झांक करत हवन। अउ ना, तोरे कमी रहिस एकरा। हाँ, अउ कामे का हे तुमन के? चला ना रे, एक काम करी रे, ए नवा साल ह लग गे हवय, अउ कहूँ ती बा चला पिकनिक उकनिक चली, बड़ दिन हो गे ना यार। हव रे भाई, सही कहत हस, बड़ दिन हो गे, महूँ ह ठीक से खाए पिए नइ पाए हंव। हत रे भुखर्रा कहीं के, घर म खाए ला नइ पावस का रे? ए छत्तीसगढ़ सरकार ह हर महीना 35 किलो चाउर देथे, तेहा कहाँ जावत हवय रे? हे, कइसे बात करथस? घर म तो रोजे भात खावत हवन, लेकिन ए पिकनिक उकनिक म खाए बड़ दिन हो गे खात हंव रे। अच्छा, अइसे नइ करते रे भाई पकलू। कब के तोला समझावत हवं, अउ तैं समझे के कोशिश नइ करत हस, त काय करिहंव मैं? हाँ, त भाई घुनारू, ए पिकनिक जाबो, त काय लेके जाबो रे? कछु सोचे भी तो होबे। ए दारी ना रे भाई पकलू, बोकरा लेके जातेन, तुमन के मन आही त रे भाई। मन काबर नइ आही भाई घुनारू, मोर दिल के बात ला तैं छीन लेहे। त पहिली एक काम करी, ए बोकरा खोजे बा चली पहिली। ए बोकरा खोजे बर कति जाबो रे भाई पकलू, तैं बता कछु। ए, ओकर तुमन काबर टेंशन लेवत हवा? मैं तो हूँ ओकर बा। चला चली, मैं बतात हवं। हाँ हो, आजेच के आज खोज ले रबो, त कल बिहन्ना चलबो हमन पिकनिक। चल त चली भाई पकलू। कइसे गा ए छेरी बोकरा वाला? कइसे लगाए हस तोरे बोकरा मन ला? ए सादा बोकरा ह 2000 के हवय दऊ हो, अउ ए खैरा ह 3000 के हवय। ए खैरा बोकरा कइसे रही भाई घुनारू? इला बात किया जाए का? ठीके तो लागत रे भाई, बने चंचल तगड़ा तो हवय। सुन ना गा, ए खैरा बोकरा ला 2000 म देबे त बता, ए दे अभी के अभी मैं फोन पे करत हंव तहाँ। 2000 म नी आय गा दऊ हो, ये बोकरा मन बड़ दाना चारा कुटी खाथे, अउ चराए जाए बर घलाव लागथे गा दऊ हो, तुमन का जनिहा। अब मैं ह तुमन ला आखिरी बार बतात हवं, एहा 2000 ले ना तो 1 रुपया जादा लागही अउ ना ही 1 रुपया कम, अउ वो भी नगद के नगद चाहिए मोला। अब देख लो तुमन। बड़ेच ढीठ डोकरा हे रे एहा। अतके प्यार से मैं गोठियात हवं, मांगत हवं, तेहू म देख ना, 2000 ले एको रुपया कम नइ करंव कहत हवय। 1500 म देबे त बता। ओसना ह नी बने ना गो। ले ठीक हे गा, ये खैरा बोकरा ला दे, अउ ए ले 2000 रुपया धर। कइसे रे भाई भकला, ठीक हे ना? हाँ, ठीक तो हे रे भाई। अब मुड़ ला मुड़ाबो अउ छुरा ला डराबो, त थोड़ी बनही जी। ले पइसा ला भी दे दे रा, बाद म हिसाब किताब ला देखत रबो, जिंदा रहिबो त। अब ए बोकरा ला तो बिसा डरे हन, लेकिन हमन तीने झन ए बोकरा ला खाए सकबो रे? सुन ना भाई घुनारू, एक काम करी, ए बल्ला अउ जेठू ला घलाव हमन ना पिकनिक म ले चली। तैं एक काम कर भाई पकलू, ए जेठू अउ बल्ला ला पिकनिक जाए बर कहि देबे, काल तैयार रही, अउ सरपंच के टेम्पो ला मांग के ले आबे, काम हवय कहिके, अउ पेट्रोल वेट्रोल डलवा देबो कहि देबे। अउ भकला ह गाड़ी रेती के जुगाड़ ला करही। कइसे रे भाई भकला, ठीक कहत हंव ना? हाँ, ठीक हे रे भाई। अउ पकलू, तैं ह ए जेठू अउ बल्ला करा पइसा ले ले रबे पहिली ले। उधारी लागा बोड़ी नइ चला करके बता देबे रे भाई। बाद म मंगई ह अच्छा नइ लगे। अरे हाँ ना यार, ठीक हे ना रे भाई। ठीक हे, जावा त फिर तुमन दूनों झन अपन अपन काम ला करा, अउ ए बकरा ला लेके मैं जावत हंव घर। काय करत हवा रे जेठू अउ बल्ला मेरा तुमन बइठ के? ये दे बइठे हवन यार, गप सप मारत हन, काय करबो, कछु काम बूता नइ हे त। हाँ, त बात अइसे हे कि काल हमन ना पिकनिक जाबो कहत हन, बकरा लेके नवा साल के पिकनिक। त तुहू मन जइहा, त तुहू मन के नाम ला जोड़वा देतें कहत रहेन मैं, हाँ। तुमन के मन आही त रे भाई, कोई जोर जबरदस्ती वाली बात नइ हे। कइसे रे भाई बल्ला, जाबो काय रे? बड़ दिन होगे, हमन पिकनिक नइ गे हन रे भाई। अच्छा ये तो बता, ये पिकनिक म तुमन काय काय बनइहा जी? बकरा ले हवन, सौघे खैरा बकरा हे। ये बकरा के नाम सुन के ना मोर लार ह टपक जाथे रे भाई। हमन राजी हन भाई, कल बिहनहा जाए बर। अउ अभी तो पैसा वैसा नहीं धरे हन, पिकनिक के आखिरी में बताबे कत्ता कत्ता पैसा होइस तेला, जुगाड़ करके देबो तुमन ला। हाँ, त कल बिहनहा तुमन तैयार रहिहा, मैं गाड़ी लेके आहूँ, तहाँ चलबो सरपंच के नावा टेम्पो मा। हाँ रे भाई, बनिच जाही। मजा आ जाही रे भाई जेठू, बड़ दिन बाद बकरा साग खाए ला मिलही। अरे भाई बल्ला, ठीकेच कहत हस। त अब चल चली हमन घर कती। ये दे देखत हवस, ये बोकरा दुनो हमन बिहन्हा ले शाम को के तैयार हो गए हन पिकनिक जाए बर। अरे भकला अउ पकलू ह अभी ले नहीं दिखत हवय। कतका बेर के आयस भाई घुनारू? अरे तुमन ला अगोरत अगोरत ना मोर दिमाग ह खराब हो गए हवय। ए पकलू ह नहीं दिखत हे अभी ले। हाँ देख ना रे भाई, मैं ह अकेल्ला अतके बेर के मैं ह सामान मन ल खोजत रहें। ये हांड़ी बटकी मन ले दे के मिलिस हवय पटाव म। अउ ए मन अभी ले नहीं पहुंचे हवय, काय करत हवय त? आजा मेरे गाड़ी में बैठ जा, आजा मेरे गाड़ी में बैठ जा। पाँव पाँव। कतका टाइम लगाथस रे पकलू? अउ एमेर आके पॉप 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 करत हस। कतका कन काम रहिसे, तुमन का जनिहा? पेट्रोल डलवाए गे रहें, अब ये दुनों झन ला घर ले लेके आए हंव, त नहीं लागही टाइम ह। चल अब जल्दी बैठा। हाँ ना यार। घुनारू भाई, ए बोकरा ला बने धरे रहिबे। कूद कुदा दिही त दिक्कत हो जाही। हव ना बे, त गाड़ी ला चला, एती झन ध्यान दे तैं ह, अपन काम म ध्यान दे, अपन गाड़ी चलाए म। अतके जोर से खोभिया के धरे हंव, त कहाँ ले कूदही? ए देख, कलेचुप खड़े हे बेचारा ह, गाड़ी म बइठे हंव कहिके। बड़ दिन म गाड़ी बइठे पाए हंव कहत हे रे भाई। अउ रास्ता म जगह देखत रहिहा रे, बने सही जगह देख के बतइहा, गाड़ी ला रोकबो। हव ना भाई, ले मैं बताहूँ। ए पकलू भाई, देख रहा कइसे हे, बने तो लागत हे यार, ए करा हे। अरे सारा हो, कसना बस्सावत हे, तइसना तइसना तुमन जगह ला बतात रथा। ए मैं नहीं जान, आगू म देखबो। ए सरकार ह घर घर म हगरी खोली बनाए हे, तेमा नहीं जातिन मनसे मन। ना ही सब रोडे तीर तीर ला चिन्हे हवय, रोडे तीर म बैठिन। आदत ह परे हे त काय करही, परंपरा ह चलत आत हवय। चुप भड़वा। देख रहा रोकबे रे पकलू भाई, बने लागत हे, एकरा साफ सुथरा बढ़िया जगह हवय। हाँ, सही कहत हस भाई, एकरा बने लागत हे, महू ला ठीक हे, एकरा लागत हे। अरे ठीक हे ना यार, रोकत हंव, चला, आओ, एकरा चल, ठीक हे। चला, जल्दी जल्दी उतरा रे, अउ सामानो मन ला जल्दी उतारा। मैं तुमन ला सब कोई ला काम बता देथंव, ताकि तुमन बाद म लड़िहा उड़िहा झन। जेठू, अउ बल्ला, भात साग रांधही, अउ भकला, अउ पकलू, ओमन के मदद करे लागही, अउ बाकी बाँचे खोचे काम ला मैं करहूँ। ठीक हे भाई, तैं जसना कह, हमन राजी हन। चल रे भाई भकला, पहिली तो ए बकरा ला हमन बने तोड़ दुनो। हाँ, ठीक कहत हस रे भाई, चल ए बकरा ला लेके चली, अउ तुमन आगी वागी बार के तैयार रखा। चल रे भाई बल्ला, हमू ना आगी वागी ला बारी, जल्दी होही। हाँ भाई, ठीकेच कहत हस। आय ददा रे, बैठा जाए मोला, थक गए, बहुत हो गए मोर काम ह। ए रे, आगी ह बर गे, अब जल्दी लावा ना रे, जल्दी रांधबो। ए साले मन कहाँ कहाँ चल देथे रे, मोला अकेला छोड़ के। नींद लग जात हे मेरा बैठे बैठे। जल्दी रांधतिन कुटतिन त मोरो टाइम हो गया पिए पाए के। तुमन कहाँ कहाँ किंदरत हा यार, बहुत टाइम हो गया, जल्दी बनावा। अब जल्दी रांधा रे भाई जेठू, है ना, सब काम हो गया पूरा। अरे हव ना रे भाई, ए दे चुरतेच हवय। तुमन भात साग ला रांधत रहा, मैं थोड़ा आत हूँ रे भाई, 2 मिनट। कहाँ जाबे ता? अभी अतके कन काम हे, एती जल्दी निपटाए बर नी लागही। अरे भकला, पिकनिक आए हन, त एको दो पौवा नी पीबो यार, फिर कैसे मजा आही पिकनिक के? अच्छा, उसना बात हे। ले भाई, जल्दी कर, जल्दी। जा, जा, लेके आ एको गेलन। देखा भाई हो, मैं सादा आदमी हूँ, मैं हा दारू वारू नी पियाऊँ। अउ दारू के पैसा घला मोर करा झन जोड़िहा। अरे हाँ हो ना यार, तोर करा नी जोड़न ले, ठीक हे भाई। जा भाई घुनारू, तैं जल्दी जा। ए दे, अब साग ह चुर गे हे, अब तुहू मन बैठ जावा पतरी डिसा के अपन अपन। हाँ भाई बल्ला, ले रे बैठा हन, तहें रे भात साग। हाँ, चला तुमन बैठा, मैं तुरंत निकालत हूँ। देखा तो रे भाई हो, सकबो नेला। आराम से भाई, आराम से। चल भाई भल्ला, भात वात निकाल यार, खाए के चालू करू। चल ना यार बल्ला भाई, तोरो बर हेर ले, तहूँ आजा बैठ, एके साथ खा लेबो सब कोई, निपट जाबो एके संग। हाँ ना यार, ए दे हेरत हूँ, चला ठीक। हाँ, गट, गट, गट। ले धरे भाई पकलू, ओई के बना आगे बढ़ाए ला। आ, ढकम, ढकम, ढकम। बड़ दिन म पिए हन रे, एकदम महंगा वाला ला। मजा आ गे सारे हा। ले भाई भकला, तहूँ मार। या आम नाम नाम नाम। जियो जिंदगी। ले रे भाई बल्ला, तहूँ बना ले। अबे जेठू तो नी पिए त का करबे सादा आदमी ले। या नाम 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 नाम। ए, बड़ हार्ड है यार। मोला बहुत नशा चढ़ गे भाई हो, तुमन मोला ज्यादा पिया दे लागत रे। मोला ज्यादा हो गया यार, तुमन के कौन सा दारू, दारू, दारू। आज के पार्टी के मजा ही अलग है, भारी मजा आथे बकरा रे। ए सारा मन दारू ला पचोय सके नहीं, अब पिए पिए करिन हे, अब सूत दिसे। ले ते मन काय मजा पाइसे रे। ता संगवारी हो, देखत तो हवा लापरवाही के नतीजा। दारू नशा पानी सेहत के लिए हानिकारक हे। एला कभू अपन जिंदगी म मत लेवा, अउ खुशहाल जिंदगी जीना चाहत हवा तो दारू नशा से दूर ही रहा। ता संगवारी हो, चलत ही अब मिलबो अगला वीडियो म। अउ आप मन ला अगर हमर वीडियो अच्छा लगत होही त हमर ये यूट्यूब चैनल सीजी संजय 04 ला सब्सक्राइब कर दिहा, लाइक कर दिहा अउ कमेंट कर दिहा। अब चला उठा रे, घर जाबो धनी जान, हांड़ी बटकी डेचकी मन कोन धोही?